प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो दन्ति प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात्। तन्नो षण्मुख प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। तन्नो विष्णु प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। तन्नो विष्णु प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। तन्नो विष्णु प्रचोदयात्। नारायणाय विद्महे
विष्णु प्रचोदयात् तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् तन्नो विष्णु प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् तन्नो ब्रह्म प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् भागीश्वर्यै च विद्महे सरस्वत्यै च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् तन्नो सरस्वती प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय
तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् ॐ माहेश्वराय विद्महे वाक्विशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् तन्नो शिव प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् जगन्मातायै च विद्महे शैलसुतायै च धीमहि तन्नो पार्वती प्रचोदयात् तन्नो पार्वती प्रचोदयात् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् तन्नो दुर्गी प्रचोदयात् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् तन्नो दुर्गी प्रचोदयात् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् तन्नो दुर्गी प्रचोदयात् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् तन्नो दुर्गी प्रचोदयात् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् तन्नो